दोस्तों नमस्कार। अभी आपने देखना स्टार्ट कर दिया है डिजिटल न्यूज भोजपुरी। मैं हूं आपके साथ नरसिंह दोस्तों अभी हम मौजूद हैं उत्तर प्रदेश के बलिया जिला के एक मैरिज हॉल में। मैरिज हॉल का नाम है आदर्श वाटिका। यहाँ पे शूटिंग वीडियो डायरेक्टर हैं, उनका नाम है रवि गुप्ता। आपको बताते चलूँ मैं कि रवि गुप्ता एक ऐसा नाम है, एक ऐसा चेहरा है कि पावर स्टार पवन सिंह से लेकर और ट्रेडिंग स्टार खेसारी लाल यादव के साथ वीडियो डायरेक्टर के रूप में काम किए हैं। और भैया का सबसे एक बड़ा बड़प्पन मुझे बड़ा अच्छा लगा कि इतने बड़े स्टार के साथ काम करने के बाद भी छोटे छोटे जो लोकल सिंगर हैं उन सभी को लेके चलते हैं। और इनके अंदर ये जरा सा भी ईगो नहीं है कि हम इतने बड़े स्टार के साथ काम कर लिए तो छोटे छोटे कलाकारों के साथ, छोटे छोटे गायकों के साथ मैं काम नहीं करूँगा। सबसे पहले स्वागत है भैया आपका। आपके डिजिटल म्यूजिक में हमारो स्वागत बाटे। बहुत अच्छा लागल हरुआ सबके आके हमरा इस सेट पर की रुआ सबके धन देबाक बाटे। हमरा इस सेटअप पावर पे स्टार पवन सिंह के साथ है, ट्रेडिंग स्टार खेसारी लाल यादव के साथ है रुआ वीडियो डायरेक्टर के रूप में या कैमरामैन के रूप में काम कैले बने। उनका लोग के काम कैला के बाद छोटा छोटा ही जौन गायक लोकल लोग बा इनका लोग के काम करे में कोनो शर्म महसूस ना होके कभी। अरे बाप रे बाप! आज इहे लइकवा पवन सिंह चाहे खेसारी कुछ भी बनल बड़ा सा। आज छोटे से बड़ होके आज पवन भैया होकर चाहे खेसारी भाई होकर आज छोटे से बड़ भइल बा लोग। केहू आज बड़ से छोट नइखे भइल। त ये लइकन के इहो हमनी के आदमी जैसे एगो पौधा बाटे ओकर में पानी डालल जाता है कि सूखे मत। हमनी के जड़ के आदमी सूखे ना देला। हमनी के ई अपन कइले बानी जा। जीवन आदत रही, जीवन रही तबले लइकन के हमनी के छोट-मोट कलाकार के आदमी छोड़ ना सकेला। लइका आवेला तो भैया पैसा नइखे, तबहू आदमी कर देला वीडियो। इधर और बड़प्पन बा भैया, बड़प्पन कहे भैया एकरे के। अब यही से ना मान ली कि हमनी के एथी बाटे कि कौनो भी चीज़ के लेके हमनी के एथी ना अच्छा करी। एगो बात के और खुलासा थोड़ा सा कर दें। पावर स्टार पवन सिंह के कहेला लोग ऐसन दर्शक चाहे और भी लोग कहेला पावर स्टार पवन सिंह के टीम अलग बा, खेसारी लाल यादव के टीम अलग बा। तब पवन सिंह के काम कइला के बाद जब खेसारी लाल यादव के काम करे जाइला त का जो ही लोग ना बोलेला कि देखिए पवन सिंह जैसन चाहे उनका से बेहतर काम करी ह। कैमरा अगर पकड़ले बनी रहुआ तो कैमरा में कोनो प्रकार के गड़बड़ी ना होके ए प्रकार के कुछ ऐसन मैटर आवेला का? नहीं, नहीं ऐसन कोई बात नहीं कि देखी पवन भैया होके चाहे केहू भी होके माने अब कैमरामैन आदमी बाटे तो कौनो महसूस ना होला। मान ली कि उहाँ लोग का नज़र में सब कलाकार बड़ होके चाहे छोट होके आज भी पवन भाई बाड़े तो अपना से नज़र में केहू के छोट बड़ ना समझेला। अच्छा सबके ए प्रकार के केहू जो ऐसन कुछ शब्द बोलेला कि ना? ना, ना ऐसन कोई बात नहीं। ऐसन केहू शब्द भाषा केहू ना लगभग बोले। एक दिन में को गाना के शूट कर दिला? अब कोनो जितना गायक कइला कभी 10 गाना हो जाई, कभी 15 हो जाई। एक दिन में 10-10 गो गाना शूट कर दिला? हाँ, हाँ। अच्छा पवन सिंह खेसारी लाल के करे के होखेला तइयो गाना में क दिन भैया लागेला? बजट होला ओकरा में। 1 दिन में का 2 दिन में हो एगो सकेला। गाना के 2 दिन भी लाग जाला? 2 दिन हाँ, 3 दिन 4 लगभग दिन। बजट कितना होते? जैसे कि बहुत सारा दर्शक जौन बारे ना कन्फ्यूज में रहेलन कि 1.5 लाख लाग गइल त 5 लाख लाग गइल त 50 लाख लाग गइल। भैया 5 लाख के नीचे उन लोग को बजटियो ना होला। अच्छा एगो गाना में लगभग 5 लाख रुपया हाँ, खर्च 5 होखेला। लाख, 4 लाख, 5 लाख बजट होला। एइजवा जौन शूट कर रहल बानी, ये जौन सिंगर लोग बा इनका लोग के एगो गाना में कितना खर्च होई लगभग? भैया सिंगर के दिहला के बाटे कोनो 2,000 दी, कोनो 3,000 कुछो दे देला। वैसा नइखे जितना सादा स दे देला आदमी क अगर देला। मान ली कोनो ओ प्रकार के आवत सिंगर कहस कि भैया गाना हम गा देले बानी, हमरा भीर पैसा शूट करावे के जितना रउआ मांगतानी उतना नइखे, त का उनको लोग के गाना शूट करे में कुछ भैया मदद नाहियो करेला? रहेला तबहू आदमी करेला। वैसन शूट कर कोनो देला? हाँ, हाँ, वैसन कोनो बात नइखे तो बेचारा के साधा ना तुरल जाई। देवी गीत के बाटे तो आदमी साधा ना अच्छा तुरी। लोकल सिंगर खातिर लोकल कहे मतलब कि जैसे बलिया में बानी तो बलिया के आसपास जौन सिंगर बारे उनका लोग के शूट करावे खातिर और वह सेटअप खास करके बलिया में लगाइला कि बलिया से बाहर भी लगाइला? नहीं हम बलिया में भर सकला गन। कहाँ से हमने के लगा इतना टाइम नइखे कि आदमी बलिया के बाहर आदमी लगा। यही में अपन जौन अच्छा भी मान ली कि वो अगर आरा से फोन करे या छपरा से फोन करके भैया रउआ साथे हम शूट कइल चाहतनी तो ओकरा खातिर का सुविधा रउआ दिला? सुविधा माने चली आवला लो एजुगा अपन आदर्श वाटिका में ही में शूट करेनी। चाहे उनको पर्सनल बा त कैमरा लेके आदमी वहाँ भी पहुँच जाला। अच्छा आदमी कह अच्छा के मान चला। ली जब वो लोग इतना दूर से जब आवेला तो हुँ। रहे के व्यवस्था उनका लोग खुद करे के पड़ेला कि कुछ व्यवस्था नहीं रहे के व्यवस्था जैसे अब रहे के व्यवस्था में जैसे होटल-वोटल अपन दाई उ के लोग अपन बुक करके रहेला? बुक करके रहेला अपन। अच्छा रउआ साथे जौन ई जे शूट करे के बा लोग कोनो ऐसन सिंगर के नाम बताई जौन कि थोड़ा अभी हाईलाइट हो गइल बारे? अब सिंगर में इज्जत तो बलिया में मान ली कि अच्छा जौन गाना आज शूट करे जा रहल बानी हुँ, सब लेडीज वॉइस बा या जेंट्स वॉइस बा? माने लेडीज जेंट्स दोनों लोग दोनों हैं। वॉइस बा। हुँ, चलिए मिल के रउआ से बड़ा बढ़िया लगल। हुँ। बहुत-बहुत धन्यवाद रउआ जौन अपन कीमती समय थोड़ा सा हम देनी। दोस्तों रउआ पता बा कि एह प्रकार के खोज हमेशा हम करत रहिला। आज यूपी के बलिया में पहुंची आज ये मुलाकात हो गई रवि भैया से। सोचने की रवि भैया से थोड़ा सा बातचीत कल जाऊँ। का बातचीत करनी है कैमरा में कट करके हम रउआ सब के देखावे के कोशिश कर रहल बानी। ए प्रकार के न्यूज़ इंटरव्यू देखे खातिर अगर डिजिटल न्यूज़ के सब्सक्राइब नहीं किले तो प्लीज़ सब्सक्राइब कर लिए। फेसबुक पेज पे देख रहल बानी तो पेज के फॉलो कर ले।